मैं जिंदगी गुजारहूँ भैया। मैं तोर आगे हाथ जोड़थों यार, मोला भी तोर संग में ले चल। अरे कहे तो मैं बार बार तोर पाँव, फिर मैं कभी तोर से कोई शिकवा शिकायत नहीं करूँ अरे भैया। पगला, मोर जाए के बाद ये प्यार के मंदिर केवल तोला संभाल के रखना हे भूपेश। नहीं भैया, नहीं। ये प्यार के मंदिर में हमर देवी देवता जैसे माता पिता हे, ओकर सेवा करना तोर जिम्मेदारी। नहीं भैया। ये जिम्मेदारी तोला निभाना हे। ऐसे नहीं हो सके भैया। माँ, बाबूजी, बचपन से आज तक दुख का चीज मोला एहसास नहीं होइस माँ। अतका मया प्रेम से मोला रखे हो माँ। महूँ अपन जीवन में सपना लेके चलत रहेंव माँ कि सियान अवस्था मोर महतारी बाप के बहुत सेवा करहूँ, ताकि दुख के साया तक झन पड़े। लेकिन शायद माँ, ये तोर बेटा के किस्मत में तुंहर सेवा नहीं लिखा हे मोर महतारी। हो सकथे माँ, एक बार तोर लइका ला क्षमा करे के कोशिश कर दे माँ। एक बार मोला क्षमा कर दे। ये का कहे जाथे बेटा? ऐसे नहीं कहे रे मोर लइका, नहीं कहे बेटा, नहीं कहे गा। प्रकाश। हाँ माँ। कह दे ना बेटा कि माँ, मैं चोरी नहीं करेंव करके। माँ, अगर मोला बचपन से झूठ बोले के संस्कार ला सिखोए रहतेस ना माँ, तो सामने में काबर झूठ नहीं बोलतेंव, काबर नहीं बोलतेंव। भूपेश, आज के बाद तोर रास्ता मोर रास्ता अलग-अलग हो गे मोर भाई। समझ में जेन ला भगवान से बड़े के दर्जा देत रहेंव, जेन ला गर्व से बड़े भैया बोलंव, आज वही बड़े भाई मोर परिवार में कलंक लगा के चल दिस। मोर घर में बहुत बड़े धब्बा लगा के चल दिस। समझ में भूपेश, आज के बाद वो बड़े भाई मोर लिए मर गे। ये आज तोला का हो गे भैया? मोर से ऐसी का गलती हो गे भैया, जो ते मोला अतिक बड़ी सजा देना चाहत हस? अतिक बड़ी बात ला कह देस ते मोला। अरे ऐसे कहे के पहले तो ते मोर गला दबा के मार दे, मोर प्राण ले ले। लेकिन ऐसे झन गोठिया, मैं जीते जी कभी तोर से अलग नहीं हो सकूं भैया। ये घर के जिम्मेदारी तोला संभाल। नहीं। जा, जा, भूपेश, नहीं। जा। जा रे, जा रे, ये आज कैसे बात करथस भैया? का हो गे तोला? मोर मया ला छोड़ के जा, मोर से नाता तोड़ के जा, मोर मया ला छोड़ के जा, मोर से नाता तोड़ के जा, जा रे जा। मयारू जा। ये अपन भाई ला एक बार तो अपन गले से लगा ले भैया। जा रे जा। अरे रोना गाना छोड़ो, चलने दो हमको। अरे छोड़ो। अरे, चलो बेटा। हवलदार। जी मैडम। आप घर जाइए, कल ड्यूटी सही समय पे आ जाइए। ठीक है मैडम, मैं कल जल्दी ड्यूटी पे आ जाऊंगा। इसे मुझे दो। लो मैडम, पकड़ो। वाह भगवान, तेरी लीला भी कितनी अपरंपार है। धन्य है यह माँ बाप जो इस जमाने में भी अपने बच्चों में इस तरह से संस्कार दिए हुए हैं कि भाई भाई का प्रेम देखो, आपस में एक दूसरे के लिए मर मिटने को भी तैयार है। अरे, विश्वास तो मुझे भी नहीं होती कि इन लोगों ने चोरी की होगी, पर क्या करूं, मैं भी तो कानून से बंधी हुई हूँ। अरे, कानून से बंधी जरूर हूँ, लेकिन मैं भी इसी समाज में पली बढ़ी हूँ। क्या सच है, क्या झूठ है, इसकी तहकीकात मैं अपने तरीके से करूंगी। तब तक इस लड़के को अपनी रिमांड में लेती हूँ। ओ लड़के, तुम चलो मेरे साथ। हाँ बाबूजी। हम बर्बाद हो गए बेटा, बर्बाद हो गए रे मोर लइका। आज बेटा प्रकाश जेल चल दे। मोला बहुत दुख लगत हे बेटा, बहुत याद आथे रे मोर लइका, बहुत याद आथे बेटा। बाबूजी। बहुत याद आथे। सुरता तो आबेच करही गा। अउ तें जानथस ना, ए संसार, जेन संसार में हमन जिंदगी ल गुजारत हन ना, यहाँ जीने वाले हर इंसान के जीवन में हमेशा ही सुख अउ दुख आवत जावत रथे बाबूजी। बगैर सुख के दुख अउ बगैर दुख के सुख कभी नहीं आ सके बाबूजी। का होइस गा, आज हमर घर परिवार में दुख तकलीफ हे, तो कल के दिन में हमर घर में खुशी जरूर आ जाही बाबूजी। कैसे खुशी आही बेटा, कैसे खुशी आही रे मोर लइका? आज ऐसे हम कौन सा कर्म करे हन, जे कर्म के भुगतना ले आज ये परिवार भुगतत हे बेटा, ये परिवार भुगतत हे। बाबूजी, तें कैसे करथस गा? दिन भर भैया के बारे में सुरता कर करके इसने रोवत रहिबे तो कैसे बनही बाबूजी? लेकिन मैं कैसे भुलाऊं बेटा, अपन कलेजा के टुकड़ा ले कैसे भुलाऊं रे मोर लइका? अरे जेन बेटा ला अपन गोदी में खिलायो, जेला उंगली पकड़ के गली में चले बर सिखायो बेटा, वो लइका ला कैसे भुलाऊं बेटा, कैसे भुलाऊं? ओह बाबूजी, मैं तोला संभालना चाहत हूँ, लेकिन मोर बात ला काबर नहीं समझस तें हर गा? तें जानथस ना, हमन कतका गरीब इंसान हन तेला। हमन ला रोज के रोज, रोज ही मजदूरी करे बर जाय लगथे, तब कहीं जाके हमन ला पेट भर खाना हर मिलथे। हे भगवान। अउ आज घर में तें इसने रोवत रहिबे, तो हमन तीनों परिवार के जीवन ला कैसे गुजारबो बाबूजी? वाह रे मोर लइका, आज तें अपन परिवार के बारे में सोचे बेटा, आज तें काम के बारे में कहे ना। हाँ गा। मोला काम करे के इच्छा लगत हे बेटा, मैं काम करना चाहत हूँ बेटा, काम करे बर जाऊंगा। हाँ बाबूजी। काम करे बर जाऊंगा। हमन तो गरीब आदमी हन गा। हाँ। कमाबो नहीं तो फिर खाबो काला? तो ठीक हे बाबूजी, जल्दी से चले जा, अउ जैसे शाम हो जाही, तें जल्दी से घर आ जाबे बाबूजी। हाँ बेटा। ये अंगना में बैठ के मैं तोर आए के रास्ता देखत रहूंगा। हाँ, मैं अभी सुबह जात हूँ, शाम तक वापस आऊंगा। ठीक हे बाबूजी। हाँ बेटा, शाम तक वापस आऊंगा। भूपेश के माँ, तें कहाँ जाथस भूपेश के माँ? तें मोर चिंता मत कर बेटा, मैं काम करे बर जात हूँ भूपेश के माँ। तोर ख्याल ल रखबे भूपेश के माँ, तोर ख्याल ल रखबे। संसार है एक नदिया, सुख दुख दो किनारे हैं, ना जाने कहाँ जाए। तोर ख्याल रखबे भूपेश के माँ। बहते धारे हैं, हम बहते धारे। वाह भगवान, वाह मालिक, आज ये गरीब ले कौन सा जन्म के बदला ला लेथस भगवान, कौन सा घड़ी के परीक्षा ला लेथस? आज ये गरीब ला चोरी के इल्जाम में फंसा के मोर बेटा ला जेल भेजवा दे। आज ये दुनिया वाला मन हाँसही, ताना मारही, उंगली उठाही भगवान कि देख, देख के डोकरा आज बुढ़ापकाल में चोरी करे बर सीख गिस कहि भगवान। नहीं, नहीं, ये कलंक, ये धब्बा ला मैं सहन नहीं कर सकूं मालिक। मोर से बर्दाश्त नहीं हो सके, मोर से सहन नहीं हो सके भगवान। मैं का करूं भगवान, का करूं? हाँ, ये दुनिया के ताना मारे से पहले, ये दुनिया के जुबान खुले से पहले, ये दुनिया के उंगली उठे से पहले, जाहूं, जाहूं कोनो नदी में, नाला में, पहाड़ में, पर्वत में, जाहूं कोनो मोटर गाड़ी में झपा के अपन आप ला दुनिया से मिटा दूं भगवान, ताकि दुनिया वालों की ताना मारे से मोला मुक्ति मिल जाए, मोला मुक्ति मिल जाए। बेटा, मैं तुमला काम के बहाना करके जात हों बेटा, तुमला धोखा दे के जात हों रे मोर लइका। मोर रस्ता ला मत निहारबे बेटा। करमवा। मोर रस्ता ला मत देखबे रे मोर लाडला। बेटा भूपेश, मोर रस्ता ला मत निहारबे रे मोर दुलरवा। भूपेश के माँ, मोर रस्ता ला मत निहारबे भूपेश के माँ। तोर ख्याल रखबे ना। सब कोई बाँचे। बेटा भूपेश, बाँचे कोई। तोर माँ के सहारा बन जाबे बेटा। तोर माँ के सहारा बन जाबे रे मोर लइका। बेटा भूपेश, मैं जात हों बेटा, मैं जात हों रे मोर लाडला, मैं जात हों बेटा। किस्मत का खेल है निराले मेरे बेटा, किस्मत का खेल है निराले मेरे बेटा। किस्मत का लेखा है, किस्मत का लेखा है पहचाने मेरे बेटा। किस्मत का खेल है निराले मेरे बेटा, किस्मत का खेल है निराले मेरे बेटा। माँ, ए माँ। का बात हे बेटा? माँ, देख न माँ, का होगे हमर घर के स्थिति ह। दिनों दिन हमर घर के स्थिति बिगड़ते जावत हे माँ। अउ बाबूजी ला भी देखथों, तो दिनों दिन सियाना अवस्था में होते जावत हे माँ। कतका दिन ले काम कर करके हम दोनों ला पालत पोसत रही माँ। मैं ओकर सियाना शरीर देखथों, अउ वो रोज के रोज रोजी मजदूरी करे बर जाथे, मोला बहुत तकलीफ होथे माँ, बहुत तकलीफ होथे। एक बात कहूँ माँ? का बात हे बेटा? माँ, कथे नहीं कि हमर जइसे गरीब आदमी ला ये दुनिया में पढ़ लिख के बड़े-बड़े सपना देखे के कोई अधिकार नहीं हे माँ। हमर जइसे गरीब इंसान के जीवन में कुछ नहीं हो सके, कुछ नहीं हो सके। अरे, ये पढ़ना लिखना बंद कर देना चाहत हों। अरे, मैं कोनो मेर जाहूँ, रोजी मजदूरी करहूँ, तो कम से कम खुशी के जीवन ला तो गुजार लेहूँ माँ। भूपेश, कइसे बात करथस बेटा? ए तोर सपना के का होही? मैं एक दिन पढ़ लिख के डॉक्टर बनहूँ कथस ना। मैं तोर बाबूजी सन मेहनत करहूँ, बहुत ज्यादा काम। अउ वइसे भी हमर घर में का हे माँ, देख ना, कुछ भी तो नहीं हे हमर घर में माँ। अरे ना खाए पिए बर कुछ हे, ना ले बर 1 रुपया पैसा देख नहीं हे। ओकर बाद भी ते अपन लइका बर अतिक बड़े-बड़े सपना देखथस मोर महतारी। ठीक हे माँ, ते जइसने कबे मैं तोर हर बात ला मानहूँ माँ, लेकिन देख तो अभी शाम होए के समय होवत हे, अउ अतिक बेर होगे बाबूजी घर नइ आवत हे माँ। मैं अंगना में बइठ के बाबूजी ला देखत रहिथों, कुछु काम रही त फिर बला लेबे माँ। हाँ बेटा। जिंदगी की राहों में रंग गम के मेले हैं, जिंदगी की राहों में रंग गम के मेले हैं। भीड़ है कयामत की, भीड़ है कयामत की, भीड़ है कयामत की, और हम अकेले हैं। एक में भी ये तन्हा से, सौ में भी अकेले हैं। अरे मैं तोरेच कर आत रहेंव गा। ओ, तो आखिर मोर घर आ ही गेस हवलदार। मोला पता रहिस हवलदार कि एक दिन दोबारा मोर घर ते जरूर आबे, ये मैं जानत रहेंव हवलदार। अउ बहुत अच्छा करे जो बहुत जल्दी ते मोर घर आ गे। मैं जानत रहेंव अउ ये भी जानथंव कि आज ते मोर घर में का इरादा लेके हस, मोला पता हे हवलदार। अरे, आज कहीं मोर हाथ में भी हथकड़ी लगा के वो जेल ले जाए के इरादा में हस ना हवलदार। वाह, लगा हथकड़ी, ले जा, जेल डाल दे तो मोला भी मोर भैया के साथ में नहीं रहना मोर अपन घर में। नहीं भूपेश, ते जइसे समझत हस बेटा, वो बात नहीं हे गा। अच्छा, तो फिर का बात हे हवलदार? भूपेश, अरे जे बात ला मैं जानत हंव, अरे जेला मैं देख के तोर तक पहुंचे हंव बेटा, वो बात ला बताए बर, लेकिन वो बात ला बताए बर मोर हिम्मत नहीं हो पात हे बेटा, कि वो बात ला मैं कइसे बतावंव। हवलदार, ये का घुमा फिरा के गोठियाथस हवलदार? अरे का बात हे, ते मोला साफ साफ बता ना, का बात हो गे हवलदार? हाँ भूपेश, ड्यूटी जाए बर निकल गे रहेंव बेटा, रास्ता में देखेंव तोर बाबूजी एक्सीडेंट होके मर गे। हाँ भूपेश। मत रो बेटा, मत रो भूपेश, मत रो। बाबूजी! बाबूजी। भूपेश। ये आज का हो गे बाबूजी? होनी ला कोई नहीं टाल सके बेटा। अरे जेला जइसन होना रही, वो एक दिन होके रही गा। मत रो भूपेश, मत रो बेटा। मैं बर्बाद हो गेंव हवलदार। भूपेश। मैं अपन बाबूजी ला देखना चाहत हंव। हाँ भूपेश, मैं तोला वो जगह तक ले जाए बर ही तोर तक पहुंचे हंव। चल भूपेश, मोर साथ में चल। ए भूपेश। काय माँ? कहाँ गे रहे बेटा? माँ, मैं तो गली में बइठे रहेंव माँ। भूपेश, घर में चावल नहीं हे बेटा, तोला राशन दुकान चावल बर जाए के ना, बड़ देर होगे गा, चिल्लावत रहेंव मैं। हाँ माँ, मोला पता नहीं रहिस कि घर में चावल नहीं हे कहिके माँ। ठीक हे माँ, चल दूहूँ ले बर। भूपेश, आज कइसे उदास हस बेटा? तबीयत खराब हे का? डॉक्टर बुलाऊं, डॉक्टर बुलाऊं बेटा, कइसे लगत हे? मैं का बात ला बतावंव माँ? कइसे दिखत हस बेटा? मैं का ला सुनावंव आज मैं तोला माँ। अरे हमन तो पल भर में लुट गेन माँ, बर्बाद हो गे, हमर घर के सारी खुशी लुट गे माँ। हाँ माँ। ये जान माँ। बर्बाद हो गे माँ। ये जानत हस ना कि बाबूजी काम करे बर गे रहिस तेन ला। अउ रास्ते में चलत रहिस माँ, अउ बाबूजी एक्सीडेंट होके खतम हो गे। माँ, हम दोनों ला दुनिया में बाबूजी बेसहारा छोड़ के चले गे। हाँ माँ, ये सही बात हे माँ। हाँ माँ। कहि दे बेटा कि माँ मैं झूठ बोलत हंव करके। ते मोला बचपन से अभी तक जानत हस माँ, मैं कभी झूठ नहीं बोलों माँ। जो सच्चाई बात हे बस वही ला बतात हंव माँ। ये घटना वही बात ला सुनात हंव माँ। फिर जाए के तो 10 बहाना, फिर जाए के तो 10 बहाना। माँ। हे विधाता, आज मोर घर ला काकर नजर लगे मालिक। प्रकाश के बाबूजी। मत रो ना माँ। मैं तोला कोन से दुनिया में देख लूं मालिक? आज मोला सुहागन से विधवा बना दे। बना के क्यों ये का स्थिति बना के हालत? तें इसने हालत में रहिबे तो मैं कैसे जीऊँ माँ? मैं का कर भरोसा? बिगाड़ा रे नसीबा। अपन आप ला संभाल ले ना माँ। मत रो, मत रो। मत रो ना माँ। चुप हो जा। तें सर पटक पटक के भी रोबे, लेकिन कभी बाबूजी ला दोबारा नहीं पा सकस माँ। बस यही दुनिया के रीत हे, अउ यही दुनिया के रिवाज हे माँ। ये बात ला समझ ले ना माँ। हाँ माँ। जा बेटा, ये खबर अपन मौसी तक छोड़ के आ जाबे बेटा। ठीक हे माँ, मैं अपन बाबूजी के संदेश सुनाए बर जरूर जाहूँ। तें अपन ख्याल रखबे माँ, मैं जल्दी से आ जाहूँ। मोर गुरिया सुन ना रे, बिहारा सुन ना रे, मितवा तोरे बिना, मितवा तोरे बिना। वाह भगवान, आज का होगे मोर घर के खुशी ला। अरे सच में दुनिया के का कर बुरी नजर लगे भगवान मोर घर के हंसी खुशी ला। अरे जेन घर ला हमेशा प्यार के मंदिर कहे, जहाँ हमेशा खुशी के बसेरा रहे भगवान, आज तो मोर घर से ये हंसी खुशी ऐसे उड़ा के ले गे जैसे कि हवा डारा पाना ला उड़ा के ले जाथे। अरे का जानों मैं तो छोटे उम्र में दुनिया के रीति रिवाज अउ कैसे करके संभालों भगवान ये घर द्वार। वाह भगवान वाह, मोर घर बर्बाद हो गे संगवारी हो, मोर घर के हर खुशी लुट गे। अब एकर मात्र एक ठन कारण हे गा, अरे वो कारण हे मात्र गरीबी। आज मोर घर में गरीबी रहिस तो मोर भाई ला जेल हो गे, अउ यही गरीबी की वजह से आज मोर बाबूजी दुनिया ला छोड़ के चले गे। वाह रे गरीबी, सच बात हे संगवारी हो, ये गरीबी एक ऐसे भयंकर रोग के समान हे जो आंखी में आंसू अउ दुख के अलावा कुछ नहीं दे, कुछ नहीं दे। लेकिन हाँ, मैं आज के बाद बहुत काम करहूँ, बहुत मेहनत करहूँ, अपन घर से गरीबी दूर भगाहूँ अउ अपन माँ ला सुख शांति से पालहूँ। लेकिन हाँ, मोला पहली काम चाहिए, तब कहीं जाके मोर हाथ में पैसा आही। कैसे करंव भगवान, कोन जगह में जांव, कहाँ जांव तो काम मिले, कैसे करके जिंदगी गुजारंव, कुछ ऐसा। अरे हाँ, एक बात सुरता आगे मोला। काली हमर गांव के चौक में पान ठेला में चर्चा चलत रहिस कि हमर गांव के पटेल हर अपन घर बर नौकर खोजत हे। बस मोर बर सिर्फ एक यही मौका हे गा। चलो मैं पटेल के यहाँ चले जाथों अउ ओकर घर में नौकर लग के अपन जिंदगी ला सुधार लूँ। जाते हुए ये पल छिन क्यों जीवन लिए जाए जाते हुए ये पल छिन क्यों जीवन लिए जाए। अरे हाँ, ए पहुंच गया महल। पटेल भैया, ए पटेल भैया। कोन हे जी? मैं भूपेश सरोगा। अरे भूपेश। हाँ। कैसे बहुत दिन के बाद दिखत हस यार, कहाँ आथस, कहाँ जाथस, आजकल दिखस भी नहीं गांव में। का बात ला बताहूँ भैया? अच्छा। खैर, ये बात ला छोड़। हाँ, हाँ। बस्ती तीर पता चलिस कि ते कोई काम करने वाले खोजत रहेस। हाँ, हाँ। मोला काम के जरूरत पड़ गे। अच्छा, अच्छा। तो मैं तोर घर में काम मांगहूँ कहिके आहूँ गा। अच्छा, काम खोजत आहस? हाँ भैया। देख भूपेश, ऐसे तो मगर बहुत सारा काम है भाई है अकेला, लेकिन एक ठक बात सुने हों रे तुम्हर घर के। का बात गा? अरे, तोर पिताजी हा मनु दाऊ घर ले 50,000 रुपए के चोरी करे हे करके, है ना? और फिलहाल में तोर बड़े भाई ला भी जेल हो गे, सुने हों, सही हे कि झूठ हे, बता। हाँ भैया। अच्छा। मोर भाई ला तो जेल हो गे। हाँ, हाँ। लेकिन ये चोरी डकैती के बात ला नहीं जानों गा। जब भी मैं घर से गली में जाथों तो हर इंसान मोला बहुत ऐसी बात ला बोलथे। देख बाबू, मोरो दिल थोड़ा दुखी हे भाई, तब पूछ पारेंव, गलत मत समझबे भूपेश, है ना? कोई बात नहीं। लेकिन भूपेश, मोला एक बात थोड़ा सोचत ले होगे यार, मैं का कहाँ, कैसे कहाँ, मोर दिमाग में नहीं बसत हे भाई, हैं? का बात हे, बता ना गा। काबर कि पूरा बस्ती वाला मन जान डारे हे, गांव वाला मन जान डारे हे, तोर पिताजी हा मनु दाऊ घर चोरी करे हे करके, है ना? तो मैं कैसे टाइप के काम देंव भूपेश तोला, कैसे काम देंव, बता ना। अच्छा, हाँ। तो एकर मतलब तोला मोर ऊपर भी भरोसा नहीं हे? अरे भैया, कैसे भरोसा करों यार, कैसे विश्वास करों? वाह भैया, मैं कतका बड़े दुख लेके तोर घर में काम मांगे बर आहूँ, हाँ। और ते ऐसे बात करथस जैसे कि अभी-अभी चोरी करके तोर घर से चले जाहूँ। का ठिकाना भैया, का ठिकाना जी? अरे मनु दाऊ घर ले असन चोरी करे हे तोर पिताजी हा, तो तोर का विश्वास करके मैं काम देंव तोला? हैं? नहीं दे सकों भूपेश। प्रेम से निकल जा भाई मोर घर से, ठीक है? निकल जा। अरे हाँ, मैं तोर घर में रहे बर नहीं आहूँ गा, मैं जरूर तोर घर से चले यार, तो जा ना यार, मोर समय नहीं है। अरे निकल यार, चल। ये भूपेश, ये भूपेश, का होगे बेटा? का होगे लाला? ओहो, का होगे बेटा? का होगे का? का बात ला बताहूँ दाऊ जी, आज तो मोर किस्मत मोर साथ में ही तमाशा बना के रख दिस। मैं पटेल यहाँ काम मांगे बर गे रहेंव दाऊ जी, वो मोला काम नहीं दिस, बल्कि अपन घर से मोला धक्का मार के निकाल दिस दाऊ जी। अरे तोला काला बतांव बेटा, ये दुनिया के रीति अइसने रे। अरे जेला धक्का मारथे तेला धक्का मारथे, जेला ताना मारथे तेला ताना मारथे बेटा। मैं तोला काला बतांव रे भूपेश, मुही ला ताना मारत हे हमर गांव वाला मन हा। मन्नू दाऊ हा राम साय के पैसा ला खा दिस। यहा दे ताना मारत हे बेटा। भाई तोर बाप के कमाई पैसा कहूँ गा, जे बेचारा मोर यहाँ कमात कमात बूढ़ा हो गे। अरे खून पसीना एक कर दिस रे लाला, तेकर कमाई पैसा कहूँ। अरे अतिक तो निर्दयी नहीं हो सकों रे लाला, ऐसे गोठियाथे हमर गांव के मन। दाऊ जी, मैं जानथों मोला दुनिया से कोई मतलब नहीं है दाऊ जी, ऐसी गलती कभी नहीं करूँ। ऐसे नहीं कर सकों बेटा भूपेश, ऐसे कैसे करहूँ मैं हा? लेकिन बेटा, अरे तोला कोन हा काम दिही, अउ का काम ला करबे गा? अरे बाल मजदूर ला अइसने काम में नहीं राखे बेटा, पढ़इया लिखइया लइका, का काम ला करबे ते हा? दाऊ जी, मोर घर के स्थिति बहुत खराब हे दाऊ जी, मोला पैसा के अब्बड़ जरूरत हे। कोई भी काम मिले तो मैं करे बर तैयार हों, लेकिन मोला कोनो काम में ही नहीं रखे तो मैं कैसे करके जिंदगी ल गुजारूं दाऊ जी? सही बात ला कहाथस बेटा भूपेश, लेकिन ते सुखियारी आदमी अस रे लाला, मेहनत के काम करबे, ए मुड़ी धान पसीना तर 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 करी। हाँ, मेहनत के काम ते करबे रे। ए लइका ल देखथों ते बड़ा करलई घला लागथे गा। ए भूपेश, एक ठन मोरे घर काम हे, उही ला घला कर लेता बेटा ते, हाँ? तोर कर काम हे? हाँ। ये तो मोर बर बड़ा खुशी के बात हे दाऊ जी। अरे मेहनत के कोनो जरूरत नहीं पड़े लाला, केवल दिमाग ला लगाय ल पड़थे, दिमाग। तहाँ तो पैसा च पैसा रे। अच्छा। हाँ बेटा। तो का काम हे दाऊ जी? मोला काम के जरूरत हे, बता ना दाऊ जी। ए सट्टा जानथस, सट्टा रे? सट्टा? सट्टा नहीं जानस? अरे काला जानबे बेटा, गाँव में रथस, वो कट में का खुश रहस, त काला जानबे? अरे शहर में जाते तब ना जानते कि सट्टा का चीज हे तेला। अरे सट्टा ये चीज हे रे बेटा, 1 रुपया लगाबे ते 80 रुपया मिलथे। 1 रुपया में 80 रुपया? 80 रुपया। अरे मान लो कोई 10 लगा दे रे, 800। अरे यार, ये तो सचमुच बहुत सुंदर काम हे दाऊ जी। अरे अतका छोटे से काम में अउ अतिक ज्यादा पैसा। अरे अरे अरे, ये तो मैं हताश में मालामाल हो जाहूँ दाऊ जी। अरे मोर आशीर्वाद हे लाल, सट्टा एकदम इतना पैसा कमाबे, इतना पैसा कमाबे। अरे मन्नू दाऊ का रे, मन्नू दाऊ से बड़े आदमी बनबे, गांव में से ठाट बाट से रेंगबे बेटा। अरे दुनिया तो सलाम करही रे। अच्छा। हाँ बेटा। लेकिन मोला ये तो बता दाऊ जी, मोला कैसे करे बर लगही? अरे नंबर रे, नंबर रे, नंबर में पैसा ला लगाबे, जोड़िया फंस जाही। 1 रुपया के ना, 80 रुपया मिलही तोला शाम के। बस दाऊ जी बस, बहुत सुंदर काम बताए दाऊ जी। आज के बाद मैं सट्टा नंबर लगाए बर ही जाहूं और बहुत पैसा कमाहूं। अब हमर गांव में सबसे बड़े अमीर आदमी बन के जिंदगी गुजारहूं। हाँ बेटा, तो यही काम कर ले रे। लेकिन भूपेश, तोर स्थिति ल देखथों नहीं, मोला बड़ा करलई लागथे बेटा। अरे ये दिन देखे पहले मोला मरना गलत ये कर दो रे, ये दादा, दादा। ये कैसे गोठियाथो दाऊ जी? ते कैसे जीथस बेटा भूपेश, ते कैसे जीथस रे लाला? अरे भाई ला जेल हो गे, बाप मर गे, अतेक बड़ा दुख ला लेके ते दुनिया में कैसे जीथस बेटा? अरे टेंशन में तोर मुड़ी घला वजन लागत होही गा। हाँ दाऊ जी। लागथे ना? हाँ। त ओकर बाद सिरप विरप नी पीते रे? कैसे गोठियाथा दाऊ जी? मोर हाथ में 1 रुपया पैसा हर नहीं है, मैं कहाँ से गोली और सिरप ला ले बर जाहूँ दाऊ जी? अरे कष्ट निवारणी चिंता हरणी सिरप ला नी पीते बेटा, कष्ट निवारणी चिंता हरणी रे। ऐसे दवाई तो मैं कभी नहीं सुने हूँ, पर ये मिलथे कहाँ दाऊ जी? अरे भट्टी में तो मिलथे। दाऊ जी, कहीं तो शराब के बात तो नहीं करत हस दाऊ जी? अरे शराब कबे तब न खराब हे बेटा, अउ दवाई कबे ना, भगवान कसम पक्का दवाई रे। नहीं दाऊ जी, मैं बचपन से लेकर आज तक अपन जीवन में कभी वैसे उपयोग नहीं करे हूँ। अरे अभी नहीं, कभी ऐसे मैं काम कभी नहीं कर सकूँ दाऊ जी। यहू टुरा बड़ा विचित्र हे जी। अरे छत्तीसगढ़ के लइका से लेकर बूढ़ा तक के सिरप ला पियाथे। अब ये टुरा नहीं पियो कथे, ले बता। अरे ते ईच कर खड़े रह, मैं 5 मिनट में आके टारबे मत ते। खड़े रह बेटा ना। ए भूपेश, ए भूपेश, ए कनी पी ले ना बेटा। अरे पी लेते ना, तोर मुड़ी के वजन हल्का तो फला ले पी बेटा। अरे एक बार का 50 बार का, तब ये काम नहीं हो सके दाऊ जी, जब मैं तोरे बस सोच तो नहीं तू मोला का जी। अरे मोर यह नौकरी से ते का लइका कहिके मैं तोर बस सोचथों बेटा, नित मोला कहते मर जाए बस। दाऊ जी, ये तो तेजाब जैसे लगथे, मोर मुंह जल जही दाऊ जी। अरे बेटा भूपेश, पहली बार पीबे ना तो सिरप से लागथे जी। अरे पियत पियत में आदत ह बन जाथे, बाद में सब समझ में आ जाथे बेटा। त ते काबर सोचथस, पी ले रे। हाँ, अब मत लाग रे भूपेश, तो टेंशन खतम समझ। अरे यार, दाऊ जी। का लाला? ये तो मोला चक्कर चक्कर गोल गोल लगत हे दाऊ जी। चक्कर चक्कर गोल गोल लगथे? गोल का तोर तो बोले नहीं निकलत रे। एको कन अउ पीबे बेटा, तब ना तोर बोल निकलही रे। अरे पी ले रे दबा के रे। मत लागी बेटा तोर। ए, दाऊ जी। अरे, सचमुच मोला बहुत सुंदर लगे दाऊ जी। लेकिन ये बता, मैं तोर से भी बड़े आदमी बन सकथों? तोर से बड़े आदमी बन सकथों? अरे बन सकथों, नहीं बन सक वाली बात नहीं है रे। तो बड़े आदमी बन गए। ये पता नहीं है, ले बता। तो एक काम कर। कैसे करूँ लाला? छोड़ यार, कुछ मत कर, ला मोला एला दे दे। तोर हो गे रे, मन्नू दाऊ सोचथे बेटा, दुनिया की हर चीज भूपेश को जाए कथों। चल तोर हो गे, जा। ये दाऊ जी। हाँ, लाला। अब ना ते मोर सन होशियारी मत मार। नहीं मारा बेटा। मोला बिना मतलब के बात बिल्कुल पसंद नहीं। हाँ, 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 चढ़ गए तो काबे नहीं। मोला सट्टा खेले बर जाना है। हाँ, तो जाना है मोर लाल। तो शाम के ते मोर घर मिले बर ले बनी। ता जा, बात कर धस। ले जा, हाँ, जा। अरे जा रे जा। अरे सट्टा खेल के बड़े आदमी बनबे, दारू पी के बड़े आदमी बनबे। मोर गांव में का कहत रे, प्यार के मंदिर, प्यार के मंदिर, अउ तोर प्यार के मंदिर बर्बाद करके मैं छोड़ दूं ना। के घर पहुंच गया हूँ। अब माँ ला आवाज लगात हूँ। माँ, ये माँ! कतका देर के मैं तोला बुलात हूँ, समझ नहीं आय का कर दे। अच्छा बता, कहाँ गे रहेस ते? भूपेश, आज ते का स्थिति बना के आस बेटा? आज ते दारू पियस ना? हाँ, हाँ, मैं दारू। भूपेश, ए ते सब काकर बात ल मान के करत हस बेटा? ए दारू बहुत गंदा चीज हे भूपेश, एकर से ते दूर रह। माँ, माँ, मैं का बिना मतलब के रोना गाना लगा रहिथस, समझ से बाहर लगथे तोर। पहली बात ला सुन ले माँ, हम जो गरीबी के जिंदगी गुजारत रहेन, गरीबी खत्म। ये तोर बेटा ला का मिल गे माँ? छोटे से काम और बहुत ज्यादा पैसा। लेकिन माँ, मोला कुछ रुपया लगाना है, कम से कम 20, ना, 50 रुपया दे दे माँ। दे मोला 50 रुपया दे दे, मैं अभी के अभी काम में चले जाऊँ। भूपेश, आज ऐसे तोला का काम मिल गे बेटा, जेमे तोला पैसा लगाए बर पड़त हे? आहा, सुनबे ना खुश हो जाबे माँ। मोला बस अतकीच करे बर लगही। मोला दारू पीना है, सट्टा खेलना है। ए दारू बहुत गंदा चीज है बेटा, एकर से ते दूर रह भूपेश। माँ, मैं अपन तरीके से काम करहूँ। ते मोला अभी के अभी 50 रुपया दे दे, मैं सट्टा खेले बर जाहूँ। ते 20 मांगस ते मैं 30 दे बेटा। आज मोर हाथ में 1 रुपया पैसा नहीं है भूपेश। नहीं माँ, अइसन झन गोठिया माँ। ये तोर बेटा के जिंदगी के सवाल है माँ, मोर भविष्य के सवाल है माँ। मैं कुछ कमाना चाहत हूँ, मैं कुछ बनना चाहत हूँ, अपन घर से गरीबी दूर भगाना चाहत हूँ माँ। ते मोर मदद नहीं करबे तो मैं कोन ला मदद मांगे बर जाहूँ मोर महतारी? ये काम ला मत करे करके ते मोला पैसा नहीं देस, अइसन मत सोचना माँ। मोर सपना पल भर में टूट जाही माँ। मैं तोर आगे हाथ जोड़थों माँ, एक बार मोर मदद कर दे माँ। अरे कहे तो बार बार मैं तोर पाँव अंतस के पीरा ला सहि लेबे ना, मोरे मयारू बेटा, चुप रहिबे ना। मोरे मयारू बेटा, चुप रहिबे ना। सेवा करूँ माँ। घेर मेरे घेरे हे गरीबी, कैसे चले बेटा हमर जिनगानी। मोरी करेजा चानी, चुप रहिबे ना। मोरे मयारू बेटा, चुप रहिबे ना। मोरे मयारू बेटा, चुप रहिबे ना। मोर हाथ में पैसा रहितिस ते मैं तोला दे देतेंव। बस माँ, बस, बहुत हो गे माँ। अरे कतका समय के मैं तोला पैसा मंगत हूँ माँ। अरे रोत हों, गिड़गिड़ात हों, तोर पाँव में गिरे हों, लेकिन अभी तक तो मोर पर दया नहीं आई। अरे हाँ, अरे कभी ते मोला अपन बेटा मानते तो तोला जरूर। ते तो मोर कलेजा के टुकड़ा अस मोर लाल। तो दे दे ना माँ, मोला 50 रुपया के मदद करके दे दे माँ, दे दे, लेकिन कभी नहीं देस, कभी पैसा नहीं देस, ते मैं जानत हों माँ। वाह माँ, अरे आज पल भर में माँ और बेटा के रिश्ता समझा देस, मोर जिंदगी बड़ा धन्य हो गे माँ। बहुत खूब। अब ते अपन बेटा के फैसला सुन कि मोला का चाहिए, मोला कैसे जीना है, का करना है, मोर बात ला सुन। ये तोर बेटा ला दुनिया के रिश्ता नाता से कोई प्यार नहीं है माँ। मोला मात्र पैसा चाहिए, पैसा। ते मोला पैसा नहीं देस, बस बहुत हो गे माँ। आज के बाद हम दोनों की जिंदगी के रास्ता अलग-अलग हो गए माँ। जा, जा, ये मोर घर छोड़ के चले जा माँ, आज के बाद मोला तोर सहारा के कोई जरूरत नहीं।